और अब छत्तीसगढ़ के जनता मन ला ये फिल्म कब तक सिनेमा घर में देखे ल मिली, बताओ? बराबर, सबो ला। में जो है नहीं चलत हे, बहुत ही कम चलत हे, तो एक नया चेहरा ला मौका देना रिस्क लेने जैसा बात है। भांची जो हे, ये आप मन ला बहुत मया करिहा, आप मन भांची के। छत्तीसगढ़ी सिनेमा के पर्दा फाड़े बर, जी हाँ संगवारी, एक ठो और बहुत सुंदर फिल्म आने वाला है। जी हाँ संगवारी, फिल्म के नाम है मम्मा मामी झकास। हमारे फिल्म के प्रोड्यूसर हमारे साथ में मौजूद है छोटे लाल सर जी। बहुत दिनों के बाद आवत हवय, लगभग 2-3 वर्ष के बाद। 2 साल के बाद आत हवय। और मोर सबो दर्शक भाई मन ला मैं चरण छू के प्रणाम करत हूँ, आप मन स्वीकार करा। और आप न्यूज वाला मन से मैं दिल से धन्यवाद देता हूँ, जेमन आप मन के बहुत बहुमूल्य समय निकाल के यहाँ दिन भर मोर करा समय दिया, ओकर लिए भी आप सबो झिन ला धन्यवाद देता हूँ। और मोरे सबो दर्शक भाई, डियर मितान जो चैनल देखत हा, एमन ला मैं अनुरोध करता हूँ कि ये चैनल ला भी लाइक करा, सब्सक्राइब करा, ताकि भाई की चैनल हा ग्रोथ करे और जन जन के भी समस्या, जो भी न्यूज है, वो आप मन तक पहुँचाए। हंस झन पगली फंस जबे ले शुरू हो मया के कहानी, ऐसे सुपरहिट फिल्म देने वाला छोटे लाल सर जी परिचय के कोई मोहताज नहीं है। जी हाँ संगवारी हो, तो सर, जो आप मन सुपरहिट फिल्म बना रहे हो, वैसने मजा है सर ये फिल्म में? देखो, दर्शक मन ले बड़े कोई जज नहीं है। और मैं उम्मीद करत हूँ कि आप मन ला जैसे हंस झन पगली फंस जबे ले शुरू मया कहानी मजा लेहा, बराबर ओकर से भी अच्छा आप मन ला मिलही। एमा दिन भर आप मन के समय कैसे निकलही पता नहीं लगही, और आप मन बराबर समय निकाल के, हाँ, आप मन ला खूब मजा आही पिक्चर में। जी सर, ये फिल्म के टाइटल हवय ममा मामी झकास हे। ये टाइटल ला आप मन कैसे चयन करे हो, का सोच के रखे हो? देखा, चैनल बा, अपन टाइटल रखे के लिए बहुत सोचे समझे बर लगथे कि मतलब हर चीज ह थोड़ा मुँह जबानी वाला चीज मिल जाथे, जब बहुत अच्छा रहथे। बहुत मंथन करेन, कई ठो टाइटल रहिसे। मैं बोले, स्टार जिला हम देखथन, वो कोन है? तो मैं सोचे कि ममा भांची, एकर आप मन बहुत वीडियो देखथा, बहुत मतलब मजा लेथा। तब मैं सोचे कि क्यों ना एमन के नाम से हो जाए। ममा मामी, मैं ममा भांची रखत रहिन, वो अच्छा नहीं लगिस। मैं बोले ममा मामी झकास हे, जेमा अपन ओकर मामी भेलवा ऐड कर लिस। ये सोच के मैं ये टाइटल ला रखे गए। जी सर, आप ये फिल्म के कलाकार ला जब आप मन चयन करथव तो का खूबी देखथव, का क्वालिटीज रहना चाहिए तब जाके चयन करथव आप मन? करेक्टर ऐसे होथे भाई, जो भी करेक्टर है, ओमा सोचे बर लगथे कि करेक्टर में सही लगही कि नहीं। जो करेक्टर वैसे टाइप के हूबहू मतलब लग जाथे तो पिक्चर में चार चांद लग जाथे। और जेकर जैसे कि इंस्पेक्टर के सीन बर लेना है और कहूँ दुबला पतला रख दिया तो मैच नहीं खाए, कोई भी मतलब ओकर आलोचना करही। तो वो सब चीज ला बहुत सोचे समझे बर लगथे, करेक्टर के हिसाब से आदमी चयन करे बर लगथे, तभे मतलब बहुत मतलब छोट छोट बात ला सोच समझ के करबो, तभे हमर पिक्चर हा अच्छा बनही और तभे आप मन ला मजा आही पिक्चर में। जी सर, ये फिल्म में आप मन मनी स्टार हवय दीक्षा जायसवाल है, तो मनी स्टार सर के जो एक फर्स्ट फिल्म आने वाला है, है ना? तो हाँ। आप मन जो है एंट्री करत हो छॉलीवुड में ओकर, तो आप मन लेकर आत हो, है ना? तो का मतलब ओकर लिए सोचे रहे हो सर आप? मैं जे ओकर दर्शक मन ला देखे यूट्यूब में, ओकर जो चाहने वाला मन ला, तो मन बनाए मैं कि क्यों ना एला भी छोटे मोबाइल में देख के मजा लेथे आदमी मन, बहुत एला चाहत हे, तो ये बड़े पर्दा में आ जाए तो लोग मन ला बहुत मजा आही। ये सब चीज ला सोचे मैं मनीष भाई करा खुदे गए ओकर घर में, खुदे जाके ओकर मतलब चर्चा रखे मोर, वो भी अपन हाँ भरिस ओमा, जेमा ये बात आगे बढ़िस हे। तो मैं वही सोचे कि अगर बड़े पर्दा में आ जाथे मनीष भाई ह, त लोग मतलब बहुत मजा आही, बहुत मतलब एकर पिक्चर के ये मिलही, ऐसे करके सोच के एला मैं कास्ट करें। जी। सर, ये तो बात करबो हमन ये फिल्म में कैसे टाइप के दर्शक मन ला का संदेश मिलने वाला है? देखा, एक फैमिली ड्रामा में, फैमिली घर में जो अपन गृहस्थी में होथे, हमन देखत जात हन कि हमर छत्तीसगढ़ के बहुत चीज मन नदात जात हे, बहुत बातचीत है, बहुत कुछ कुछ चीज है। तो हमला हमर सब पिक्चर में रहिथे कि हमर छत्तीसगढ़ के बोली भाखा और यहाँ के जो कल्चर जो ये हो जात हे, ते हमेशा जिंदा रहे। ये सब ले देख के मन हमर पिक्चर में जो करे हन, एमा इमोशनल भी है, बहुत सुंदर गीत संगीत भी है, कॉमेडी भी है। ये नहीं कि मतलब ईच बेस में बने पिक्चर, ऐसे नहीं है, कहानी भी बहुत ये है, अच्छा है। तो आप मन टाकीज घर में जहाँ तो आप मन ला खुदे मतलब बोले की जरूरत नहीं पड़े कि कैसे टाइप के पिक्चर बने हैं। तो कहानी आप मन ला बहुत मजा आही, वो सब चीज ला सोच समझ के बनाए हन कि आप मन ला पसंद आना चाहिए ऐसे करके। जी सर, पोस्टर विमोचन फाइनली आज होइस हवय, और अब छत्तीसगढ़ के जनता मन ला ये फिल्म कब तक सिनेमा घर में देखे ल मिली, बताओ? बराबर, सबो ला। अब जे टाइम हमला शूटिंग चलत रहिस, वो टाइम भी बहुत भाई मन पूछे कि नाम का रखे, नाम का रखे। बोले ना, नाम ला बहुत सोच समझ के रखे लगथे। टाइटल हमर करा बहुत सारा कुछ कुछ सोच के रखे रहेन। हमन सोचेन कि कति बहुत अच्छा लगही एमन के लिए। फिर मैं रायपुर आया था, शूटिंग चलत रहिस, बीच में कुछ काम से रायपुर आए, मोर दिमाग में क्या आइस कि मतलब ममा मामी झकास में मतलब बहुत अच्छा लगिस अपने आप में। फिर मैं तुरंत मैं फोन लगा के भी बोले मोर डायरेक्टर ला, मैं एक अच्छा सोच ले हूँ इसमें, अब मैं कोई समझौता नहीं करूंगा, नाम यही रखूंगा ऐसा करके। तो कौन सा भैया करके, फिर मैं बताया, मतलब ममा मामी झकास ये नाम रखना है, कहूँ कुछ बोले मैं ओला रखना है, मतलब रखना है, ये करके मैं ओला सोच के रखे रहे। वो दिन से ही मतलब ये नाम ला मतलब ये करें, बशर्ते अपन तक छुपा के रखे रहे। अब बीच बीच में हमन ला सब पूछय, तब मतलब कुछ जवाब नहीं, हमन बोले रहेन कि एक बेर से बताबो जब पूरा फाइनल होय, पिक्चर के काम होली तब तक के। तो वो सब चीज ना आज वो कट ये रखेन और आप मन के सब कुछ के समय मांगेन, आप मन भी समय निकाल के पहुंचे हा, जे नाम ला पहला पोस्टर ला लॉन्च करे हन, एमा आप ला सफल बनाए हा। और आप मन ला बहुत जल्दी सोच विचार के हमन अभी निर्णय लेत हन कि कौन टाइम में आत हन पिक्चर ला लेके, वो डेट भी बहुत जल्दी सुने मिली आप। गीत संगीत काकर काकर सुने ल मिली और फिल्म के बाकी और कलाकार के बारे में जानना चाहबो सर। देखे मा अच्छा अच्छा कलाकार मन हे जमो। अब मनीष स्टार, मामा भांची हे दिव्या जी, दीक्षा जायसवाल हीरोइन हे, पुष्पेंद्र सिंह हे और क्रांति दीक्षित हे और बहुत सारा हे, मतलब जल्दीबाजी में नाम थोड़ा से मतलब आ नहीं, मतलब अच्छा अच्छा कलाकार मन हे एमा भी। और मैं सबो मोर कलाकार भाई मन से आभारी हूँ, जे अच्छा अपन मन लगा पिक्चर में काम करे हे, ओकर रिजल्ट आप मन ला खुदे देखे मिलही। जी सर, ये फिल्म में जैसे कि फर्स्ट फिल्म आने वाला है, है ना, मनीष स्टार के, तो ये मतलब से आज अभी जो है रिसेंटली छत्तीसगढ़ी फिल्म जगत में, फिल्म में जो है नहीं चलत हे, बहुत ही कम चलत हे, तो एक नया चेहरा ला मौका देना रिस्क लेने जैसा बात है, तो कितना रिस्क ले हा? बहुत सही बोला था, रिस्क हर चीज में है। कोई भी धंधा पानी करिहा, कुछ भी चीज करिहा, बगैर रिस्क के कुछ करे नहीं सका। अब आदमी सोचबो कि एमा घाटा है, एमा मुनाफा है, तो फिर कुछ करे नहीं सकन, तो रिस्क तो लेहेच बर पड़थे। और हम ला उम्मीद है, जैसे हम हंस झन पगली में भी मन बना के करेन कि लगन से करेन कि मतलब सफल मिली, सफल बराबर मिली, वैसे एमा भी उम्मीद है। रिस्क तो है भाई, बहुत बड़ी रिस्क है, लेकिन हमला लगथे कि जे हमला मया दुलार देथे दर्शक भाई मन, ओकर से हमला लगथे कि कोई रिस्क नहीं, पैसा बराबर आही, मेहनत लगन से हम करेन काम, आप मन ला बराबर मतलब ओकर पिक्चर के मजा मिलही, हमला भी पिक्चर में फायदा मिलही, ये हम आशा रखते हैं। जी सर, मनीष स्टार और ममा भांजी के जो किरदार है, ओला पूरा ये यूट्यूब में, सोशल मीडिया में बहुत ज्यादा भरपूर पसंद करथे। वो दर्शक मन जो है, ये सिनेमा घर में आके फिल्म देखे ला। सिनेमा घर में आही तो आप मन ला खुदे समझ मिल जाही कि वो मन ममा भांची के कैसे नोक झोंक हे। भांची जो है, ये आप मन ला बहुत मया करिहा आप मन भांची के किरदार ला देख के। भांची के करे किरदार ला देखे आप मन ला खुदे समझ मिल जाही कि कतका बड़े बच्ची छोटकुन है, लेकिन बहुत बड़े कैरेक्टर के बराबर वो काम करे है। आप मन ला हंसाही भी, रुलाही भी, मतलब बहुत इमोशनल करही। ये सब चीज ना बहुत मजेदार कैरेक्टर है भांची के, और भांची मा है टैलेंट, वो आगे चल के बहुत बड़े नाम कमाही। बिल्कुल सर, ये फिल्म ला छत्तीसगढ़ के दर्शक मन जो है बहुत ज्यादा इंतजार, वैसे तो इंतजार करत रहिन कि मनीष स्टार के फिल्म, पहला फिल्म कब आवे, तो फाइनली जो है अब छत्तीसगढ़ के घर में, सिनेमा घर में आने वाला है। आप मन जो है छत्तीसगढ़ के लोगन मन के, दर्शक मन के जो है मन के हिसाब से जो है पर मनोकामना पूर्ण करने वाला है, तो ये बहुत बड़े बात है। और सर, और का विशेष बोलना चाहत हो छत्तीसगढ़? विशेष कुछ नहीं बोलत हँव मैं, हाँ, मैं अनुरोध, आशा, उम्मीद वही रखता कि जैसने मोर तीनों पिक्चर ला सुपर डुपर हिट बनाया, उसने एमा भी मया बरसावा, ताकि मैं अउ एकर से अच्छा अच्छा पिक्चर आप मन बर हमेशा लात रहा। और मोर सबो मीडिया वाला भाई मन से भी अनुरोध करता हूँ कि हमर पिक्चर के प्रमोशन करे के जरिया आपे मन, आप मन सहयोग दिहा तभी हमर पिक्चर सफल होही। आप मन से अनुरोध करता हूँ कि हमला सपोर्ट करा, हमर पिक्चर ला सपोर्ट करा, छत्तीसगढ़ी सबो पिक्चर ला सपोर्ट करा, ताकि सबो छत्तीसगढ़ी पिक्चर हिट होए, सबो छत्तीसगढ़ी पिक्चर जन जन तक पहुँचे। जी सर, आप मन फिल्म बनाता था, आप मन के फिल्म बनाए के उद्देश्य का है? इतना सुपरहिट सुपरहिट फिल्म तो दे चुके हो, अभी निरंतर बनात हव, कई झन मन तो जो है बनाते हैं और बाद में जो है छोड़ देते हैं, नहीं बनावे। आप मन निरंतर हालांकि गैप करत हो, लेकिन बैक टू बैक फिल्म लेकर आत हो, उद्देश्य का है? अपन का है, कलाकारी लाइन मोर बचपन के हरे, बचपन से कलाकारी लाइन में हन। अब होथे ना, कुछ चीज की नशा होथे हर आदमी ला, ऐसे टाइप के कलाकारी हमर नशा हरे। और हम जीवन भर कलाकारी से, हम ई कलाकारी से जिंदा हन और ई कलाकारी से हम मरबो। मतलब हमर आखिरी अंतिम सांस ई कलाकारी से ही होही। ये नहीं कि एला छोड़ के हम ला कुछ दूसर काम करबो, ऐसे नहीं है। हम कलाकारी ला जिंदगी भर नहीं छोड़ना चाहत हन। और दर्शक भाई मन से जो मया दुलार मिलथे, हमला उम्मीद है कि हमला हमेशा ऐसे मया दुलार देत रही। सर, निश्चित तौर पे ये हमर शुभकामना है, ये फिल्म जब सिनेमा घर में आय त बहुत चलय और फिल्म के लिए बधाई। आप मन ला।